कठु भी ओले असला पर दी सोचे रंपा और पैसे बेलोका তুমি কে গো এই জায়গাকে কাইতে লাগি আসছো अरे गोलाप फूल को पाइबा पाई कंटार आखा तो सहीबे गोलाप फूल को पाइबा पाई कंटार आखा तो सहीबी जेते जहा कष्ट आसु पछे तोते मोरी चोर करीबी মতে তো সব দরকার নাই हेलो ए मालती কোন হলা हेलो थरुटे आसी जा ये माँ कहाँ रे पेन पड़ दे मोर भंजा के सोच करुचे মা कसा खेंगो कहिचे কই গো হিজড়া পরা দিছুচা মতে পাই লাগি আসছো না হো মই তোমাকে পানি নাই দি পারে মোর স্বামী খাইবা লাগি কেতে দূর বই আনিছে ये माँ तोर मुरुस खाऊ ना गोटे लोग खाऊ रो पेन फोटे तो दे बोरे धन बाबू तेरो भी जो हो ए भलो रे कहूछी ओ कथा मानी जा लजा तो रामायण रे रावण को सीता को रावण उठाई नहीं थिला जो महाभारत रे दुशासन द्रौपदी रो वस्त्र हरण करी थिला सही दुशासन हबक मते बाध्य करना তুমি কোন কই যাউছো মই তোমাকে হাত ধরি ফেরা হইছি মতে ছাড়ি দিও हेलो देखे वो गोला रे कमिटी हीरा मोती माणिक झलिसी उठुছিল মতে হিরা মতে মানিক মতে কিছু দরকার নাই बाबू মতে মোর স্বামী দরকার এই শালিটা ভলরে রাজি হবনি ये माँ बाबू पालूंगा पिला बाबू सुना दुनिया रंग बोलू छन बाबू तुई पुरी रंग पाल्टी बोलू बाबू ओला रंजित लाला गोपरु मथुरा जाई मोरे लेला মধ্যে জিয়ে বিরোধ করলো ও তার করি দিয়ে ঠিয়া বলা তাতা তাতা থাই তাতা হিল থাই ও হ্যালো হ্যালো মতে ছাড়ি দিও রক্ষা করো अरे क्या था रे एक बार धाया सा मोर मालती के उठाई कर नहीं जाओ छा मालती बिहार करे 8 दिन नहीं बुरबरता तो मके काई छाड़ी करी चली गल रे धना केता करबे काहे कहबे घरे अरे सुना अरे मरताना ए भगवान मैं मुन्नू से कराची मोर माई जी के रक्षा नहीं करी पारी ए बना मोर माई जी के मोर आंखें सामने दे उठाई करी थारी बोला ले हेटा तो महाराजा प्रताप सिंह सेनापति मोर लागुची अरे अरे हे रंग फूल है काजे ठीक चिनी
जाना मीटिंग को डकाबी और सबके कहबी नहीं नहीं मीटिंग कले किसी भी लाभ नहीं ना नहीं राजा घर के जीवित जाए हो बचे बते राजा घर के जीवित गुहारी करबी ई राजा परी पैसड़ी तो सबके न्याय दसत जन्मा आज बते न्याय देवे कि नहीं देवे इच्छा जीवी और किसी समय बिलम्ब ले किसी ना किसी घटी जाए पारे मालते मालते चक्रधर एथर तुम्हें जाइपार चक्रधर तार विचार मु करी मु मूर्ख कुलांगार महाराज पर स्त्री को करूछु बलात्कार महाराज आपण जहाँ देखिले ए सबु संपूर्ण मिछ कौन कहलु मूर्ख सच चखु देखले सारा पर कौन कहूछु ए सब मिथ्या महाराज अरे मिथ्या नुह मो मो बेनी नयन रे देखि सारी छी महाराज तू से चक्रधर स्त्री मालती करूछु बलात्कार महाराज मो आपण को एउरा कहूछि महाराज मोर पापी नयनटा तो टिके चाली चक्कर मूर्ख महाराज स्त्री मानन को सम्मान दिया जाए कौन तू जानिनु महाराज कौन करिबी ता जो मनटा देखि मो टिके पागल हेई जाई चक्कर का महाराज दिलीजा हो चमर भंजा के ये मां फेरा तो परर छी तमर छी तो नहीं से फुला महाराज मो ए धर्मवंत राज्य रे पुनी अधर्मर विचार केबे आते हबनी महाराज मते क्षमा करि दियो महाराज क्षमा करि दियो कौन कहलु मूर्ख तो ते मु क्षमा कर देबी हो महाराज ना रे मूर्ख महाराज। कदापि मु तते क्षमा करि परिबी महाराज मूर्ख महाराज तू अन्याय करिछु महाराज तू अत्याचार करिछु से चक्रधर स्त्री ऊपर महाराज तोर क्षमा नहीं महाराज क्षमा कर दियो महाराज महाराज तुम गोड़ धरी लेउ रहउ छे महाराज मते क्षमा करि दियो ते कथा है मां कालिजा मूर्ख ये मां तो ते कदापि मु क्षमा करि परिबी महाराज मोर भूल हो जाय छे महाराज कौन आउ कहलु? एमिति भूल के हेबनी भूल तोर एई भूल पई मु तते कठोर दंड देबी कठोर दंड महाराज नहीं महाराज नहीं अरे दुराचार पापिष्ट पामर एक कांड আজি কলু রে अरे दुराचार पापिष्ट पामर एक कांड আজি কলু রে গন্ডি মুন্ড করা করি খন্ড খন্ড ওলাইবি জমা ভুল রে अरे दुराचार पापिष्ट पामर एक कांड আজি नहीं महाराज तुम मूर्ख रंजित लला महाराज তোতে মো সেনাপতি কহিবারে মতে লজ্জিত লাগুছে রে মূর্খ মহারাজ। লজ্জিত লাগুছি मते क्षमा करि दियो महाराज तुम गोड़ धरुची आउ एमिति भूल केबे हेबनी चली जा न है
তো পরি সেনাপতি মোর আরে রাজ কুল দ্রোহী রে রহে তো পরি সেনাপতি মোর আরে রাজ কুল দ্রোহী রে গন্ডি মুন্ড তোরা করি খন্ড খন্ড পঠাইবি জমাপুর রে আরে দুরাচার পাপিষ্ট পামর একই কাণ্ড আজি কলু রে আরে দুরাচার পাপিষ্ট পামর একই কাণ্ড আজি কলু রে ये माँ हे जिगर माँ समझे मुझे पूरा बुरी लोग के जिगर मारी लोगों ने मोर हवा छाड़ी बोला ना देखो नू মহামন্ত্রী জ্ঞানবন্ত মহারাজ এই দুইজন পাপীকু এই ফাঁসি খুঁটারে ফাঁসিরে ঝুলাই দিও মহামন্ত্রী মহারাজ। ফাঁসিরে ঝুলাই দিও মহারাজ মহারাজ ଆପଣ ଗୋଡ଼ ଧରି ନେଉରା ହେଉଛି ମହାରାଜ ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅ କୋଡ଼ିଏ ବର୍ଷ ହେଲା ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଚାକର କାମ କରିଛି ହେଲେ ଆଜି এই ଛୋଟିଆ ଭୁଲଟା ପାଇଁ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ମହାରାଜ क्षमा कर दियो महाराज छुचा कथा नहीं लगे तो सुकुटू चौधरी मोके हिंदी कथा भल नहीं लगे माँ बिसरन कथा के ମହାରାଜ ତୁମ ଗୋଡ଼ ଧରି ନେଉରା ହେଉଛି ঠিক ଅଛି ମୂର୍ଖ ମୁଁ ମଧ୍ୟ ଜାଣିଛି ତୁମମାନଙ୍କୁ ଫାଶୀରେ ଦଣ୍ଡିତ କଲେ ତୁମର ସେଇ ମୃତ୍ୟୁର ଦଣ୍ଡ ମୋତେ ମଧ୍ୟ ଦୋଷ କହିବାକୁ ପଡ଼ିବ ମୋର ବି ଜ୍ଞାନ ବୋଲି ବିବେକ ବୋଲି ମହାରାଜ ହେଲେ ତୁମମାନଙ୍କୁ ମୁଁ କ୍ଷମା କରିପାରିବିନି ମହାରାଜ ତୁମମାନଙ୍କୁ ଯଦି ମୁଁ କ୍ଷମା କରିନାଏ ମହାରାଜ ତାହେଲେ ସେଇ ଚକ୍ରଧର ପାଖରେ ମୁଁ କ'ଣ ବହି ଜବାବ ଦେବି ମହାରାଜ ହେଲେ ତୁମେମାନେ ଯେଉଁ କୁକର୍ମ କରିଛ ମହାରାଜ ତାର କ୍ଷମା ନାହିଁ ମହାରାଜ ତୁମମାନଙ୍କୁ ମୁଁ ଜୀବନରେ ସିନା ମାରି ଦେଇପାରିବିନି ମହାରାଜ ହେଲେ ତୁମମାନଙ୍କୁ କଠୋର ଦଣ୍ଡ ଦେବି ଆଉ ତୁମମାନଙ୍କର କଠୋର ଦଣ୍ଡ ଏଇଆ ଯେ ତୁମେମାନେ ଏ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ଚାଲିଯାଅ ମହାରାଜ ତୁମ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ମୋ ରାଜ୍ୟରୁ ବିତାଡ଼ିତ କରିଦେଉଛି ନାଇଁ ମହାରାଜ ସରକାର ନାହିଁ ମୋତେ ତମ ଗୋଡ଼ ଧରୁଛି ନା ଦରକାର ନାହିଁ ମୋତେ ତୋ ଭଳି ସେନାପତି ମହାରାଜ ଛାଡ଼ି ଦିଅ ମହାରାଜ ଛାଡ଼ି ଦିଅ ନା ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ କ୍ଷମା କରିପାରିବିନି ମହାରାଜ ଆଜି ଦିନ ଠାରୁ ତୁମମାନଙ୍କୁ ମୋ ରାଜ୍ୟରୁ ବହିଷ୍କାର କରିଦେଉଛୁ ନାଇଁ ମହାରାଜ ଆଉ ମନେ ରଖ କେବେ ମଧ୍ୟ ତୁମ ଏ ଅଲାଜୁକ ମୁହଁ ମୋ ସାମ୍ନାରେ ଆଣିବନି ମହାରାଜ ଚାଲିଯାଅ ମହାରାଜ ମହାମନ୍ତ୍ରୀ ଜ୍ଞାନବନ୍ତ মহারাজ ତୁମେ ଦେଖିପାରିଛ ତ ସେନାପତି ରଞ୍ଜିତ ଲାଲ ସେଇ କୁକର୍ମ মহারাজ ହେଲେ ମହାମନ୍ତ୍ରୀ ଆଜି ଭଳି ଦିନରେ ମୋ ଭାବନାଟା ଥିଲା କ'ଣ ଆଉ ଘଟଣାଟା ଘଟିଲା କ'ଣ মহারাজ ମୋତେ ଭାରି ଅପମାନିତ ଲାଗୁଛି ମହାମନ୍ତ୍ରୀ ମୋତେ ଭାରି ଲଜ୍ଜିତ ଲାଗୁଛି ଏଥର ଯିବା ମହାମନ୍ତ୍ରୀ মহারাজ ରାଜ ଦରବାରକୁ ଯିବା তাহলে ঠিক আছে মহারাজ